अस्सलाम वालेकुम संगत। अॼु हिकिड़ो नंढिड़ो विलाग असांजे ॻोठ जे चेयरमैन रईस फरमान ख़ान खटियाण साहिब जिन जे लाइ, जिन असांजे ॻोठ जे लाइ तमामु बहितरीनु कमु कया आहिनि। अचो त ॾिसूं हिन विलाग में। सभ खां पहिरियां त असां तमामु शुक्रगुज़ार आहियूं रईस जा, जिन असांखे ही 100 साल पुराणी ऐं क़दीमी अहले तशी जी मस्जिद जेका ठाराए ॾिनी अथसि। ऐं उनखां अलावा असां ॻोठ मूसा खटियाण जा रहवासी ख़ासि करे मेहाणी पाड़े ऐं गुलाबी पाड़े जे ख़ासि कली बिरादरी शुक्रगुज़ार आहियूं असांजे चेयरमैन रईस फरमान ख़ान खटियाण जिन जा, जंहिं राति ॾींहुं महिनत सां ही रोड रस्ता गचियूं नालियूं ऐं वॾा नाला राति जी रोशनी जे लाइ सॼे शहर में मस्जिदनि में सोलर जूं लाइटियूं लॻाराए ॾिनियूं आहिनि। ऐं उनखां अलावा पाण रईस फरमान अली ख़ान खटियाण ऐं उनजी फैमिली फ़क़ीर तबियत जा मालिक, न्याज़ ऐं निवड़त वारा, हर कंहिंखे इज़त ॾियण वारा सखी दर्जा मालिक आहिनि। इहो ख़ानदानी माण्हू जो कमु आहे। असां ॻोठ मूसा खटियाण वारनि जूं दुआऊं ऐं मुहबतियूं साण गॾु आहिनि। मौला रईस खे वॾी हयाती ॾिए। ऐं उनखां अलावा ॻोठ वारनि खे क़ब्रिस्तान वञण लाइ पको रोड ऐं जनाज़ नमाज़ पढ़ण लाइ पको मैदान ठाराए ॾिनो अथसि, जिते असां ॻोठाणा ऐं भरपासे जा ॻोठाणा जनाज़ नमाज़ अदा कंदा आहियूं। ऐं इहो कुबो आहे जंहिं में संदसि बुज़ुर्गनि ऐं वॾनि जूं आरामगाह आहिनि। ऐं इन ई सां हाणे विलोग एंड था कयूं। असांजूं दुआयूं आहिनि त रईस सदाईं ख़ुशि ऐं आबाद हुजे। तव्हांजो पंहिंजो भाउ फरहान अली ख़ासकली। अल्लाह हाफ़िज़।